दोस्तों रियासत ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे ख़ुशि आमदीद। अॼु रिव्यू करण वारा आहियूं मेगा सोप सीरियल रियासत। जी हाँ दोस्तों, रियासत जा जेका बि यानी परस्तार आहिनि आज़म मैगल जा, उन्हनि जो खे त वॾो इंतज़ारु आहे रियासत ड्रामे जो, ऐं उन्हनि खे इहा बि परेशानी आहे त 2026 में मथां अचे, उन खां पहिरियां अचे त भली ॻाल्हि आहे। उन्हनि जे लाइ बहितरीनु अपडेट आहे। हिन वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा, थी सघे त असांजे हिन यूट्यूब चैनल यानी उदासी टीवी खे ज़रूरु सब्सक्राइब लाइक शेयर करे छॾींदा। ही अव्हांजो चैनल आहे। हलूं था जी अपडेट जी तरफ़, तव्हांजो घणो टाइम बि वेट कोन था कयूं। दरअसल दोस्तों, रियासत ड्रामे जा जेका टीज़र आहिनि, ॿुधायो वियो आहे त जेको नेक्स्ट महीनो अचण वारो आहे, हीउ महीनो त ख़तमु थियण वारो आहे, जेको 12हों महीनो बि ईंदो उन में रियासत ड्रामे जा टीज़र लॉन्च कया वेंदा KTN एंटरटेनमेंट ते। जी हाँ दोस्तों, ड्रामो बि उन्हनि जो आहे, इहो सोप सीरियल KTN वारनि जो, ऐं उन ते टीज़र हिन जा लॉन्च कया वेंदा 2025 जे आख़िरी महीने में, जेको 12हों महीनो बि ईंदो। तव्हांखे ख़बर आहे दिसंबर जो जेको नेक्स्ट महीनो अचण वारो आहे, उन में उन जी एंट्री थियण वारी आहे। टीज़र अचण वारा आहिनि, ज़बरदस्त टीज़र अचण वारा आहिनि। ऐं ॿी खजू साहब इहा ख़ुशख़बरी बि ॾिनी आहे त जेको ॿियो स्पेल आहे, इन में दबंग एंट्री थियण वारी आहे। दबंग एंट्री मतिलबु इहा त को वॾो अदाकार हिन ड्रामे में अचण वारो आहे, या असद कुरैशी या को ॿियो। ॾिसूं हाणे छा थो थिए त कहिड़ो अदाकार लॉन्च थिए थो।